लेखक श्रृंखला दी अज्ज दी कड़ी च थुआढ़ा स्वागत ऐ। ते अज्ज दे साढ़े लेखक न साहित्यकार रतन केसर होर। साहित्यकार रतन केसर हुंदा जन्म सन 1940 ईस्वी च म्हौर तसील दे थुरू ग्रां च होआ। इं'दे पिता श्री रुद्र मणि केसर होर जेह्ड़े रियासी दे बसनीक हे, इक अध्यापक हे ते थुरू ग्रां च नौकरी करदे हे। रतन केसर हुंदा बचपन म्हौर गुलाबगढ़ दियें प्हाड़ी घाटियें च गै बीतेआ, पर 1947 ईस्वी च एह् रियासी परतोई आए ते अपनी मुंढली तलीम शुरू कीती। स्कूल दे दिनें कोला गै इं'दे अंदर रामलीला ते होर दूएं नाटकें च भाग लैने दी रुचि जागी। रियासी दी रामलीला पूरी डुग्गर च बड़ी मशहूर ऐ ते रतन केसर होर बी इस्सै रामलीला दी गै उपज ऐ। रतन केसर होरें रियासी थमां 10मीं पास करने मगरा अगली पढ़ाई आस्तै जम्मू च दाखला लैता। पढ़ाई दे कन्नो-कन्नी अपना एक्टिंग दा कम्म बी जारी रक्खेआ। इं'दा 1958 दा दीवानें दे मंदर आह्ला अभिमन्यु दा रोल बड़ा सराहेआ गेआ। इक बारी इ'नें ग्हार जित्तो च बी नाटक खेढेआ, जिसी दिक्खन उस बेल्ले दे रियासती प्रधानमंत्री बख्शी गुलाम मोहम्मद होर बी आए दे हे। रतन केसर होर उं'दी अभिनय कला पर खुश होइयै उ'नेंगी सरकारी वजीफा देइयै इंजीनियरिंग दी पढ़ाई आस्तै नागपुर भेजी लैता। नागपुरा 1963 ईस्वी च एह् इंजीनियरिंग पास करियै रियासी परतोए ते 1964-65 ईस्वी च मैकेनिकल डिवीजन च फोरमैन दे तौरा पर भर्थी होई गे। लिखने दी प्रेरणा। लिखने दी प्रेरणा इ'नेंगी दीनू भाई पंत हुंदी कविता गे शैह्र पैह्लो पैह्ल थमां गै मिली। अभिनय दे कन्नो-कन्नी इ'नें लिखना शुरू कीता होग, एह्दा कोई प्रमाण ते निं मिलदा, पर इं'दी डायरी मुजब 1963-64 च गै लिखना शुरू कीता ते शुरुआत इ'नें कविता कोला गै कीती। बाद च क्हानी लिखन लगे। क्हानी दे कन्नो-कन्नी लेख बी लिखदे हे। फ्ही इक समां ऐसा बी आया जे इं'दा गद्य कविता उप्पर हावी होन लगा, पर ऐसा बी नेईं जे उं'दी कविता कमजोर ऐ। विशे वस्तु पर उं'दी निग्गर पकड़ ही। उं'दी कविता उद्दम दियां किश पंक्तियां तुं'दी गोचरी न। लौह्के कद्दै उच्छी हांबे, हत्थें नेईं औंदे छिक्के, जिं'दे कोल होन सबीलां छिक्के होंदे आपूं झिक्के। लुक्कड़ियें छड़ी धरत खरोती, सिर गोडें देई हुट्टी हारी। जे भड़ुआ कोई गैं निं पुट्टे, केह् करै उत्थें बत्त बचारी। बत्त निं चलदी चलै मुसाफर, तां करी होंदे पैंडे निक्के। लौह्के छिक्के उच्छी हांबें, हत्थें नेईं औंदे छिक्के। लौह्के कद्दै उच्छी हांबे, हत्थें नेईं औंदे छिक्के। पैंडा कविता दे किश अंश बी सुनो। जद अगड़े पैर पटोंदे न तां पिच्छे गैर छंडोंदे न। पैरें दी घासा बनदी ऐ फ्ही लीक नमीं इक रस्ते दी। करुएं बिच धरती औंदी ऐ, गासा नै उद्दम छ्होंदे न। एह् सुखने तां गै पुग्गने न, अक्खियें चा अत्थरू चुग्गने न। जिंदू गी बंदे पाई लैगा तां आपूं बत्त सजाई लैगा। छाती नै पौना चीरां तां दरियाएं रस्ते थ्होंदे न, दरियाएं रस्ते थ्होंदे न। जेकर रतन केसर हुंदी क्हानी विशेशता दी गल्ल करचै तां बड़ी सारी खूबियें चा तरक्की पसंद सोच बी इक ऐ। खीरला गुलदस्ता, कंदूरी, वापसी, चौथा आदमी, मां म्हेटड़ी आदि सभनें क्हानियें च उं'दी सोच नराशा ते मयूसी दे घेरे गी त्रोड़ियै अग्गें बधने दी कोई ना कोई बत्त कड्ढी ओड़दी ऐ। क्हानियें आंगर गै रतन केसर हुंदे लेख बी हास्य कन्नै भरोचे दे न। उ'नें लेखें दे सरलेख पढ़ियै गै पता चली जंदा जे लेख किन्ने हास्य भरोचे होङन। किश नांऽ लैना चाह्गे, जि'यां घर जुआई, कलयुग च सतयुग दा नंद, मिलनी मामे दी आदि। मुख्तसर एह् ऐ जे रतन केसर हुंदा सारा साहित्य विचार दी पुख्तगी ते कलात्मकता दा निग्गर सबूत दिंदा ऐ। केसर हुंदा सुभाऽ। रतन केसर हुंदा सुभाऽ बड़ा हसमुख हा। अभिनेता, कवि, लेखक, कलाकार ते क्रिकेट दे शदाई हे। मिलनसारी ते समाज च रली-मिली रौह्ने दा गुण इं'दे अंदर सक्खर हा। ओह् जित्थै कुतै बी किट्ठ च जंदे तां समां बज्झी जंदा हा। परिवार बी सब नरा-नरोआ ते खुश हा। पर अचानक उ'नेंगी अल्सर दी तकलीफ ने अपनी गिरफ्त च लेई लेआ ते 1 जनवरी 1996 गी इस बमारी ने साढ़े कोला इक अदाकार, इक चिंतक ते साहित्यकार गी खुस्सी लैता। उसलै इं'दी उमर छड़ी 54 ब'रे गै ही। उं'दी कोई कताब छपियै सामनै नेईं ही आई दी। एह्दे बाद डोगरी संस्था ने उं'दियां पांडुलिपियां कठेरियां ते साहित्यकार रतन केसर हुंदे नांऽ कन्नै इक कताब 2000 च प्रकाशत कीती। रतन केसर हुंदा साहित्य कठेरने ते सम्हालने दा जो कम्म डोगरी संस्था ने कीता, ओह् मता सराह्नेजोग ऐ। जाने आह्ले जंदे उठी ते उं'दियां यादां रेही जंदियां। साहित्यकार रतन केसर हुंदी इक गज़लनुमा कविता कन्नै गै आज्ञा चाह्गे। किश बेहियां तरबेहियां यादां, किश बेहियां तरबेहियां यादां, साढ़ी गोदा पेइयां यादां, जद बी सुत्ते गूढ़ी नींदर, साढ़े कन्नै सेहियां यादां। इं'दे कोला जिन्ना नस्सै, इं'दे कोला जिन्ना नस्सै, उन्ना पिच्छे पेइयां यादां। न्हेरे साथ पछौरे छुड़दे, न्हेरे साथ पछौरे छुड़दे, पर एह् कन्नै रेहियां यादां। उ'नें गेदे होआ जमाना, पर नेईं कन्नै गेइयां यादां, पर नेईं कन्नै गेइयां यादां। एह्दे कन्नै गै आज्ञा चाह्गे। एह् साढ़ी श्रृंखला तुसें गी कनेही लगदी, अपने कमैंट बाक्स च जरूर लिखेओ। ते मेरी मित्तर मंडली दे सारे कलाकारें दा, सारे साहित्यकार जेह्ड़े सखेतरू बी हैन ते सखाने आह्ले बी हैन, उ'नें सारें दी हौसला अफजाई आस्तै इस पेज गी लाइक जरूर करेओ। इक बारी परतियै नमस्कार।